है कोई? ना सर, हमारा जैसन भिखारी से कोई कैसे प्यार करी बताई? वैसा कुछ नहीं है सर। वैसे अब बता भी दो यार। और बताना पूछ ही रहे हैं तो हम क्या बताएं। हमारा पड़ोसी में एक तो लड़की है। पड़ोसन है? घर से निकलते ही कुछ दूर चलते रास्ते में है उसका घर? रास्ता में तो ना, लेकिन दूरों नहीं है, ओकर घर नजदीके बा। दूर एगो हमार झोपड़ी बा, बगल में एगो आरू की बा, ओकर बगल में ओकर बा, ज्यादा दूर नहीं है ओकर घर। दिल में है उसका घर? वो तो है, हाँ वो तो है। एक लाइन कह सकता हूँ कि तुम्हारे रोम रोम में तुम्हारी पड़ोसन बसी हुई है। केकरा से पूछी कोना बात के बहाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। केकरा से पूछी कोना, केकरा से पूछी कोना बात के बहाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। झाकेलू निहारेलू, आईना में अपन रूपवा झाकेलू निहारेलू, बेरी बेरी खुलल के सिया पकड़ेलू संवारेलू, ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू, ब्यूटी चलावेलू जाला भाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे। बेअरिया तबो सर के ओढ़निया, चले लू चल ऐसान चले ले हथेनिया, लच के कमरिया, लच के कमरिया, लच के कमरिया तो हिलेला मोहला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला,
तो जरूर बाटे। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.